दासा बुलाओ जी जय। बोल जीण माता की जय। अच्छा, ये कैमरा उड़ी रहा जय। बोल भरतरी बाबा की जय। बोल जगदम्बा की जय। जी जी दादा की बोलो। बोल जी जी दादा की जय। नहीं, नहीं, बोलो, बोलो, म्हारी जीजी की जय। म्हारी जीजी की जय। म्हारा दादा की जय। म्हारा दादा की जय। थांकी बोल दियो। बोलो डालू जी की जय। दुनिया का एक है। बोलो भाई डालू जी की जड़वाली की जय। बोलो डालू जी जड़वाला की जय। डालू जी ने पैदा करवाला की। डालू जी ने पैदा करवाला की। जय हो महाराज। सारी दुनिया यही है। सारी दुनिया यही है। डालू जी ने जन्मवाला की जय। बीनणी को कांई नाम छे? कैलाशी। बीनणी को, हाँ, राग से बोलो, बीनणी को नाम कैलाशी छे। बीनणी को नाम कैलाशी छे। और मारो नाम डालू राम छे। मारो नाम डालू राम जी छे। श्री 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 जी को रहबालो छूं। मैं सिरसी को रहबालो छूं। थाके छोरा छोरी कतरा छे जो बताओ। माके छोरा छोरी तीन भाई दो बच्चा। कत्ता छे? तीन भाई दो लड़का। तीन तो, अइयां बोलो, तीन तो छोरियां छे, दो छोरा। तीन छोरियां, दो छोरा। अच्छा, तीन छोरियां, दो छोरा। हाँ। अच्छा, अच्छा, जो बड़ो बड़ो छोरो छे, छोरी छे? बड़ो बड़ो छोरो छे, छोरी छे। हाँ। बोलो, बडोड़ो काई छे? बडोड़ो छे छोरी। अरे, बडोड़ो छे छोरो। हाँ, फिर छोरा को काई नाम छे? विष्णु छे। और वो कुणसी में पढ़े छे? वो 12वीं में पढ़े छे। अब ब्यायो छे, कंवारो छे? कुंवारो छे। अरे, बोलो, ब्यायो छे, कंवारो छे? कुंवारो छे। बड़े सगाई होगी काई? सगाई भी कोनी। अरे छोटिया छोरा काई नाम छे? किशन छे। ये तो समझ्या कोनी, दोबारा बोलो। किशन छे। किशन छे। अरे बीकी काई उम्र छे? बीकी 14 साल छे। सब दोनों छोरा का नाम तो आ चुक्या और सुन चुक्या। अब बडोड़ी छोरी को काई नाम छे? ए संगीता छे। काई छे? संगीता। ए बडोड़ी छोरी को नाम समता छे। और भाई को ब्याव कर लियो भाई? कर दिया। अजी बीने केड़े परणाई? अजी बीने रोजदा परणाई। अजी बीको ब्याई को काई नाम छे? ब्याई को नाम छे भागीरथ जी। अन्य और ब्याण जी को काई नाम छे? ब्याण जी को नाम छे मनफूली। अच्छा, ठीक छे, छोटकी छोरी को काई नाम छे? उको नाम छे ममता। छोटकी छोरी को नाम छे ममता। अर ब्याई छे का कंवारी छे? शादी कर दी ऊ बाई की भी। अजी कुणसा गांव में कर दीनी? हाँ, तोच कंडेरे की ढाणी में। अच्छा, थे आज बंडे जा रहा है, झंडे की बात छे काई? हाँ, आज जा रहा है, झंडे की बात छे भाई। अच्छा, यो वजन कतो बड़ो छे भाई? यो वजन पार है, यो तो अंतर पार है। अरे, इन जोड़ कुण आयो छे भाई? इको एड्रेस बताओ, सिरसी वाला हो। देखो, एड्रेस 17, 17। अरे, सिरसी वाला डालू जी। छाप भूल गया, छाप भूल गया। अरे, गांव से सिरसी वाला डालू जी। डालूजी कुमावत सिरसे वालो, कुरनाली रोड बाउल, रोड नंबर 12। अरे भजन हाथ की हाथ जोड़ सुणा दिया प्यारा। अरे भजन हाथ की हाथ जोड़ सुणा दिया प्यारा। अरे डालू राम कठे छे रे प्यारा। अरे डालू राम कठे छे रे प्यारा। बोलो लिंगशाला भैरू जी महाराज की जय। बोलो लिंगशाला भैरू जी महाराज की जय। अब नींद आकर भी तो बोलो, सही आयो कोनी बोलो? बोलो, बिल्कुल सही आयो। एक नंबर। एक नंबर आयो। एक नंबर। हाँ, ठीक तो ठीक, ठीक। अब देख ली भाई, सुणा दे भाई हाथ की हाथ।